राम राम सारी बहना ने और मेरी साथण सहेलियां सारियां ने बहनों राम राम। तो सारी बहना खुश रहो और मस्त रहो और काम में सारा दिन व्यस्त रहो। तो आपणे सास बहू की जुगलबंदी चैनल में थारो बहनों स्वागत हो सारियां घणो घणो, और भजन इंद्रा के चैनल में भी स्वागत हो थारो घणो घणो। तो एक बहनिया कह्यो के म्हाने निर्जला एकादशी की कथा सुनाओ। तो निर्जला ग्यारस भी कहवे इने और भीम एकादशी भी कहवे। तो अब मैं बहनों कथा सुनाऊँ थाने, थे सुनो निर्जला एकादशी की। तो सारी सुनियो बहनों, बिचाला ना छोड़ियो, बिचाला छोड़िया अपमान होवे और सारी सुनोगी तो कथा को सम्मान होवेगो। अब आपां कथा कहांगा और आपां कथा सुनांगा। तो एक दिन पांडु है जका सारा है जका भेळा होके बात करे, भीम एकादशी भी व्रत कोनी होतो क्यांगो ही। तो कुंती, सहदेव और नकुल देव और सारा व्रत करे। तो वे के भीम ने सारा रोला करे, थे व्रत कोन करो, द्रौपदी सब ग्यारस को एकादशी को व्रत करे, सबसे बड़ो ग्यारस को व्रत है। तो आपां हजारों तीर्थ करां भी तो फल देवे ग्यारस को व्रत। तो भीम कह भी मेरूं कोनी होवे व्रत। तो सारा व्यास जी कन गया। व्यास जी महाराज कन जाके बोलिया भी म्हारे, भीम बोलिया भी मेरूं व्रत कोनी होवे, अर ए सारा व्रत करे तो मने रोज रोज कह व्रत को, तो मेरे पेट में इसी अग्नि है, तो भूखो कोन रह सकूँ मैं 1 मिनट ही, अन्न के बिना 1 मिनट ही कोन रह सकूँ, तो मेरूं व्रत कोनी होवे। तो व्यास जी हंसण लाग गया। तो बोले, भाई तने नरक चाहिए तो ना कर व्रत, जे सुरगा में जाणो चाहे तो व्रत तो करनो पड़ेगो। 24 एकादशी करेगो तो तने सारो तेरो पाप नष्ट होवेगो और हजारों तीर्थां बराबर तने फल मिलेगो, 100 गऊआं को दान बराबर तने फल मिलेगो। बोलियो, ना महाराज, पगां पड़ गयो व्यास जी के, बोलियो, मन्ने माफ करो, मेरूं भी ज्यादा करो नी तो मैं एक व्रत कर सकूं। तो व्यास जी महाराज हंसण लाग गया, बोलिया, भाई दो तो तने एकादशी करनी पड़ेगी। कह, ना ना महाराज, एक ही होवेगी मेरूं तो, भाई अन्न बिना तो मैं थाने ठाए भी 1 मिनट कोन रह सकूं। तो मेरे पेट में अग्नि है, बा इयां कह, ल्याओ अन्न, ल्याओ अन्न, ल्याओ अन्न, इयां लागी रहे सारा दिन, तो जल अर अन्न बिना मैं कोन रह सकूं। तो बोले, निर्जला ग्यारस एकादशी आवेगी जेठ के मां, तो बा कर लेगो एक तो तेरी सारी आई होवेगी, सारियां जितो फल मिलेगो, तू एक तो कर सके? बोले, हाँ, एक कर सकूं। तो भाई निराहारो रहणो पड़ेगो, भी निर्जला इयां कही जावे, जल ही कोन लेणो। बोलियो के महाराज, फिर थे कहोगा तो कोन ल्यूं। तो फिर व्यास जी कह्यो, अठे अंगूठा के मां जियां टिके इतो जल लेणो है तने, और ज्यादा जल कोन लेणो। तो कहे, ठीक है। तो मान गयो भीम तो। तो भीम एकादशी आ जेठ की करी, निर्जला ग्यारस, जद ही नाम चाल्यो भी निर्जला ग्यारस और भीम एकादशी। तो बिने 100 तीर्थां जितो भीम ने फल मिल्यो और नरगां ऊं सुरग मिल्यो और 100 गऊआं जितो दान मिल्यो और 100 किन्या जितो फल मिल्यो, भी 100 किन्या ब्याह हुई तो। तो सारो फल मिल गयो भीम ने एक बार तो। जद भी या एकादशी को बहनों इतो फल हैंगो, भाई थे जरूर करियो। कोई बीमार है, बीपी है, शुगर है, आजकल खाली पेट रहीजे कोन, दवाई पानी ले बे बहना तो करियो ना, कथा सुन लियो, करे वर्गी हो जाओगी थे। और होवे जकी तो जरूर करियो बहनों। तो बहुत मोटो महाव्रत ही है वो। विष्णु भगवान ने बहुत प्रिय है, विष्णु भगवान तो बहुत ही प्रसन्न होवे है एकादशी हूँ। तो लक्ष्मी माता और विष्णु भगवान दोनों प्रसन्न होवे एकादशी करया। तो थे जरूर करियो बहनों। तो अब मैं थाने कथा कहूँ एकादशी की, एक और कह दूँ, कथा तो आ ई सुनी जाए, पण थाने मैं एक और कहूँ। तो एक साहूकार हो, साहूकार हो तो वो बींगे एक ही बेटो, एक बेटो तो वो कहे, माँ मैं सासरे जाऊँ और पत्नी ने ल्याऊँ। तो माँ बोली, बेटा लिया। तो नहा धो के सोहणा धोळा कपड़ा पहर के अर गयो। गयो तो रस्ता के मां कोई कीचड़ में गा खुबरी। गा खुबरी जब गा बोली, भाई मने काढ दे। बोली, भाई मैं तने कुकर काढ दूँ, मेरे तो धोळा कपड़ा है, नास हो जाए। तो बोली के भाई मैं तने श्राप दूंगी, तू ना काढे। तो बोली, भलाई दे दे, मैं तो भाई कोन काढूं, सासरे जाणो है मन्ने के। तो गौ माता श्राप दे दियो के जा तू गधो बणेगो, तेरे सासरे जाएगो, तू खावेगो, भोजन करता ही गधो बण जाएगो, इत्ता तो तू आदमी रहेगो। तो वो तो उठ गयो, उठ गयो जाके रोटी जीमण का नेरा काढे। तो वो कहे मैं कोन जीमूं, चाह का कहे तो मैं कोन पीऊँ, पाणी को कहे तो मैं कोन पीऊँ। फिर सारा कहे भई के बात, इतो लाडेसर जुआई, सदा तो कहे हाथों हाथ ही झलावां बियां पी लिया, खा लिया, अबकाल के बात है। तो बा बेचारी आप गई, बोली थे जीमो क्यों कोनी? बोली जीमूं के, मैं इयां करके मने गा श्राप दे दियो, श्राप के गधो बणेगो तू। तो अब के भोजन करता ही गधो बणूंगा के मैं तो। कोई बात नहीं, मैं ले आप ही सेवा करूँगी, थे कर लियो भोजन। के भोजन करता ही वो तो गधो बण गयो। गधो बण गयो तो बेचारी बी गधा ने ले गई और आ गई। आ गई तो कोई राजा के काम चाले बठे काम करण गई बा, बिन ले गए, ले गधा ने गई तो आप रोटी जिमावे तो गधा ने रोटी जिमावे, चाह पिए तो चाह पियावे और छियां बैठे तो छियां बिठावे। तो एक दिन राणी है जकी देखे ऊपर खड़ी खड़ी, बोली, का देखी गधे की कित्ती के सेवा करे, गऊ की करे तो फल मिले, या गधे की के सेवा करे के। तो बिन इन्ने बुलाई, बोली, बाई उन्ने आ के तू। बोली, बाई गधे की सेवा कियां करे? बोली, बाई मने वचन दे तो के मैं बताऊं। तो के जा दियो के तने दियो। तो बोली, इयां करके मने ल्याण जाओ और गऊ माता श्राप देड़े ने गधे को तो गधो ही रहेगो। तो बोली, बाई के शास्त्री पंडित बुलाया, बुलाया तो बा कह्यो के भाई इन ग्यारस को फल दे कोई तो आदमी बण जाए, क्योंकि 101 ग्यारस करेड़ी हुए तो भी दो ग्यारस को फल दे दे, नी तो ही हो जाए कहो। तो सारे गांव में ढंढोरो पिटा दियो, किंगी ग्यारस कोन करी, एक बूढ़ी बडेरी बेचारी बिंगी करेड़ी, बा कहे भई मेरी करेड़ी है। तो बोली, भाई आ के तू मने फल दे ग्यारस माता को। तो कह के भई मैं ग्यारस माता को फल भी मैं तो मेरे खातर करी है, मेरी काया खातर। तो कह भई मैं करके तन्ने दे द्यांगा फल, जे वो मेरो आदमी बण जाए तो मैं तन्ने ग्यारस कर द्यांगा। तो बने जकी 101 ग्यारस करेड़ी तो बने 100 ग्यारस दे दी, एक राख ली। एक राख ली तो वो माणस बण गयो और बिंगे पूंछ रह गयो गधे को। पूंछ रह गयो, जब कह भई पूंछ रह गयो, पूंछ रह गयो, तो कह भई बुढ़ली बोली, भाई एक ग्यारस तो मैं मेरे खातर राखी हूँ, मेरो के ठा कद मर जाऊँ, थे कद करके दियो। तो बोली, मैं तेरे अब ये भी कर द्यां, अब ग्यारस आवेगी नी, बी में दोनों जणा कर द्यांगा, अर तू म्हाने वो फल दे। तो बन बुढ़ली जको फल दियो, जब वो आदमी बण गयो ग्यारस माता को फलूं। तो बा फेर करी 101 एक ग्यारस दोनां, बी बुढ़ली को फल दियो के भई बुढ़ली ने मिलणो चाहिए। अर गाम में राजा ढंढोरो पिटायो के भई ग्यारस के दिन कोई तो ना टेकियो और अन्न गो कोई ना भई खाइयो अन्न ग्यारस माता को दिन के। तो कणी कोन खायो, सारा ग्यारस करी, सबने फल मिल्यो, अन्न आरे अन्न मिल्यो, धन आरे धन।